राम राम जी सारे ने, स्वागत है थारा अपने एक और प्यारे से व्लॉग में। उम्मीद है भाई तम सारे ठीक ठाक होगे। भाई जाडा होण लाग गया खूब, सब अपनी रजाई रजुई कंबल कुंबल काढ ल्यो तावले से, ना तो फिर पूणी भी तावले ही आवेगी। सुबेरे जल्दी उठे तो भाई बहुते धुंध दिखे, लेकिन छुट्टी आला दिन मैं उठ्या करूँ थोड़ी सी लेट, मैं हो गई थी लेट। फिर मन्ने करनी थी ब्रश, ब्रश कर करके मैं चल दी थी भीतर। भीतर जाके देख्या भाई, यो मेरा कांबल पड़्या था, या किताब थी, कांबल भी बुलावे था, किताब भी बुलावे थी, समझ नहीं आ रहा था भाई किसकी मानूं। फिर किसे की ना मान के मैं पहुंच गई रसोई में। रसोई में मैं खाणा खूणा डाल के देख्या, यो लिल्लू पड़्या था बेड पे। और फिर भाई आजो तम भी खा ल्यो खाणा। खाणा खाते खाते मेरी नजर पड़ी न्यू नै, ये दादा पोता के ल्या रहे हैं मखा, आज तो यो भाज गया था मन्ने देखता ही न्यू नै। और फिर यो बापू बेटा लागे थे एक्टिंग करण, और फिर इन्ने भी ला दी थी भाई गाड़ी चार्ज पर, मखा मैं भी हो जू चार्ज। और फिर भाई खा पी का मेरा टाइम हो गया था पढ़ण का। ज्यूं ज्यूं भाई पेपर नेड़े आण लाग रह्या, इतनी ये टेंशन बढ़ण लाग रह्या। देखो भाई मैं भी बालकां की तरियां बहुत सामान राख्या करूँ अपणे धोरै। फिर हो गया था भाई मैं उठ गई थी शाम का टाइम, और उठे पीछे यो फेर आ गया था मेरे धोरै, थोड़ी सी नौटंकी करण, नौटंकी दिखा दिखू का मेरे ते डरा डरू का यो फेर भाज गया था बाहर। इन्ने डिस्टर्ब जरूर करनी हो। मैं फेर लिकड़ के देख्या बाहर भाई आज सब कुछ धो राख्या था, मखा इसने और दे दे या पेंडा सी बैठी आड़ै। फिर मैं पहुंच गई थी ऊपर, और ऊपर पहुंचते भाई फेर मेरी नजर उड़े जा है, चाहे कितनी ये कंट्रोल कर ल्यो भाई। फिर भीतर जाके देख्या आज थोड़ी सी उधमस घणा उतर रहा था। फिर मखा ठीक ठाक तो कोन लागे था किमे, देखो या बेबे रुआ राखी ना, या रो रा के भाई फेर लागी थी पढ़ाई करण पे। फिर मैं लिकड़ी बाहर, बाहर लिकड़ के देख्या भाई सामने तो महादेव का मंदिर और साइड में तमने दिखा यो है दादा खड़े, स्पीकर बाजे सांझ ने रोज। फिर मेरी एकदम तो नजर पड़ी चमेली पे, या सांझ की वॉक खातर लिकड़ रही थी बाहर। उसके बाद भाई इसती देख कर मेरा खूब खून खौल रहा था। मन्ने इस ताई दे राख्या था टेस्ट, इन्ने खूब मिस्टेक कर राखी थी। एक दो जी तो करा था मेरा इसका धर द्यूं कान पे, फिर इतना मैं अगला क्वेश्चन इसका ठीक पा गया, मखा बच गया बेटा तेरी किस्मत थी। फिर हो गया था फुल अंधेरा, और देखो कुकर जगमगाण लग रहा था वो। और फिर मैं पहुंच गई थी नीचे, और नीचे फिर देख्या यो कार्टून फिर लाग लिया मेरा पीछे, भाई इन्ने बेरा नी के दिखे है। फिर मेरी मामी लाग रही थी कान पे, और यो देखो लीलू फिर पड़्या था बेड पे। और देखो इसका के यार रात ने कौन सी ड्रेस लाग रहा है इसकी सिलेक्ट करण, भाई रात ने कड़े जागा। और ले भाई पलक झपकी कोनी, इतना मैं यो कांड करे गया। देखो के भूंडा बाढ़ राखे, यो कई दिन ताई निशान ना जांदा। फिर मखा ला तन्ने डराऊंगी मैं, यो डरता भी कोन्या। फिर मेरे ते तो डरा था के भाई। फिर लागे यो जूते सिलेक्ट करण, और फिर थोड़ी सी मस्ती कर कर के मन्ने खूब थका के फिर मन्ने लाग गई थी बहुत जोर की भूख। आज भाई तम भी खा लियो खाणा, और भाई लाइक शेयर सब्सक्राइब कर दिया करो वीडियो ने जे आच्छी लागे है तो। फिर मिलांगे काल के व्लॉग में, बाय बाय।